फूल अक्षरायाने भरली परात, गंध फूल अक्षरायाने भरली परात, मान घेण्यासाठी अंबा उभी गदारात, मान घेण्यासाठी अंबा उभी गदारात, हार तुरे गजरे याने भरली परात, हार तुरे गजरे याने भरली परात, मान घेण्यासाठी अंबा उभी गदारात, मान घेण्यासाठी अंबा उभी गदारात, पेर पेरू चिक्कू याने भरली परात, पेर पेरू चिक्कू याने भरली परात, मान घेण्यासाठी अंबा उभी गदारात, मान घेण्यासाठी अंबा उभी गदारात, पेढे बर्फी खवायाने भरली परात, पेढे बर्फी खवायाने भरली परात, मान घेण्यासाठी अंबा उभी गदारात, मान घेण्यासाठी अंबा उभी गदारात, पंच पक्वान्नाने ताटे भरली परात, पंच पक्वान्नाने ताटे भरली परात, मान घेण्यासाठी अंबा उभी गदारात, मान घेण्यासाठी अंबा उभी गदारात, खणनार रोटी याने भरली परात, खणनार रोटी याने भरली परात, मान घेण्यासाठी अंबा उभी गदारात, मान घेण्यासाठी अंबा उभी गदारात, आशीर्वाद द्या अंबा आली गदारात, आशीर्वाद द्या अंबा आली गदारात, आशीर्वाद दिला अंबा आली गगरात, आशीर्वाद दिला अंबा आली गगरात, मी दुरोणी साहित्य घेऊनी येतो चित, चिरहे आणिले कधी नमविल्या, नयन पहाण्या रूप तुझे, श्रवण कराया गुण संकीर्तन, श्रोत हे योजून ठेविले, नामरस प्याया आणि विरसना, प्रियेची योजना त्याच कार्या, हृदय आणिले आसन कराया, मानसाची शय्या तुझ्यासाठी, भावना आणिल्या पाळणा कराया, कल्पना तशा त्या धोके जाया, कल्पना तशा त्या धोके जाया, तुमच्या सहित आमच्या सर्वांच्या हृदयात नित्य निवास कर आणि तुझ्या वैभवाने आमचे घर नेहमी समृद्ध ठेव. पथध्यानम् अरुणकमल संस्थातध्वजं पूज्यवर्णा, करकमलकृतेशा भीतिरुग्माम्बुजाता, मणिमुकुट विचित्रालङ्कृति पद्ममाला, भवतु भुवनमाता सन्ततं श्रीश्रियेण. हरि ओं हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतस्तरां, चन्द्रां हिरण्मयी लक्ष्मी जातवेदो मावः, ताम् आवह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनी, यस्यां हिरण्यं विन्देयं कामश्वं पुरुषाणाम्, अश्वपूर्वारतमध्याहस्तिनादप्रबोधिनी, श्रियर्देवी मुकुटये श्रीमादेवी कृष्णां, कामसोऽस्मितां हिरण्यप्राकारां मात्रा ज्वलन्तीं वृत्तां तर्पयन्तीं, पद्मे स्थितां पद्मवर्णां कामिहोपवेश्यं, चन्द्रां प्रभासा यशसा ज्वलन्तीं श्रियल्लोके देवतुष्टामुदारां, तां पद्मिनीं शरणं प्रपद्ये अलक्ष्मीं मे शतां त्वां। आदित्यवर्णे तपसोऽधिजातो वनस्पतिस्थौ वृक्षोऽथ तस्य फलानि तपसा नुदन्तु मायान्तरायाश्च माया अलक्ष्मी। उपेतुमादेव सपत्कीर्तिश्च मन्यास प्रादुर्भूतोऽस्मि राष्ट्रेऽस्मिन् कीर्तिं वृद्धिं ददातु मे। श्रुतिभासामलां ज्येष्ठां लक्ष्मीं नाशयाम्यहम्।
अभूतिं समृद्धिं च सर्वान् निर्धयेन गन्धद्वारानुरागच्छानित्यपुष्टां करिष्णि ईश्वरी सर्वभूतानां तामिहोपवेश्यं मनसत्काममाकुति वाच सत्यमशीमहि पशूनां रूपमन्यस्य मयि श्रीश्रेतायशा कर्दमेन प्रजाभूता मयि सम्भव कर्दम श्रियं वासवे कुले मातरं पद्ममालिनी आपस्सृजन्तु सिंहानि चिकुलितवसमे गृहे निचदेवी मातरं श्रियं वासवे कुले आदरां पुष्करणीं पुष्टिं सुवर्णां हेममालिनी सूर्या हिरण्मयी लक्ष्मी जातवेदो महावः आदराय कर्णी यष्टिं पिङ्गलां पद्ममालिनी चन्द्रा हिरण्मयी लक्ष्मी जातवेदो महावः ताम् आवह जातवेदो लक्ष्मी मनपगामिनी यस्या हिरण्यं प्रभृतं गावो दास्येषा निन्देयं पुरुषाणाम् हरि ओं हिरण्यवर्णा हरिणीं सुवर्णरजतस्या चन्द्रा हिरण्मयी लक्ष्मी जातवेदो महावः ताम् आवह जातवेदो लक्ष्मी मनपगामिनी यस्या हिरण्यं निन्देयं कामश्वं पुरुषाणाम् अश्वपूर्वारतमध्याहस्तिनाथप्रबोधिनी श्रियं देवी उपहरे श्रीमादेवी जुष्टां तां सुस्मितां हिरण्यकाकारां माद्रां ज्वलन्तीं वृत्तां तर्पयन्ति पद्मे स्थितां पद्मवर्णां तामिहोपवेश्यं चन्द्रां प्रभासा यशसा ज्वलन्तीं श्रियं लोके देवदुष्टां उदारां तां पद्मिनीं शरणं प्रपद्ये वरलक्ष्मीं मे नक्षतां त्वां वृणे आदित्यवर्णे तपसोऽभिजातो वनस्पतिस्तव वृक्षोऽथ बिल्वा तस्य फलानि तपसानुदन्तु मायान्तरायाश्च बाह्या लक्ष्मी उपेतुमादेव सककीर्तिश्च मणिना सह प्रादुर्भूतोऽस्मि राष्ट्रेऽस्मिन् कीर्तिं वृद्धिं ददातु मे श्रुतिपासामलाज्येष्ठां लक्ष्मीं नाशयाम्यहम् अभूतिं समृद्धिं च सर्वान् निर्धयेन गन्धद्वारानुरागच्छानित्यपुष्टां करिष्ये ईश्वरी सर्वभूतानां तामिहोपवेश्यं मनसत्काममाकुति वाच सत्यमशीमहि पशूनां रूपमन्यस्य मयि श्रीश्रेतायशा कर्दमेन प्रजाभूता मयि सम्भव कर्दम श्रियं वासमे कुले मातरं पद्ममालिनी आपस्सृजन्तु सिंहानि चिकुलितवसमे गृहे निचदेवी मातरं श्रियं वासमे कुले आद्रां पुष्करणीं पुष्टिं सुवर्णां हेममालिनी सूर्या हिरण्मयी लक्ष्मी जातवेदो महावः आद्राय कर्णी यष्टिं